তোৰে কথাবোৰ যাব কৈ দিনা। रिश्ते में कुछ और दो या ना दो, लेकिन इज्जत भरपूर देना, ताकि जिस दिन हिसाब करने की बारी आए उस दिन तुम्हारा कद सबसे ऊंचा हो। যেন মুখনি থাকে চুনু জ্বলি কপালৰে এটি সোণ কজলা বেলি দুটি মনৰে হাঁহি বৈ কথাৰে নদী ইটো পাৰে